के हटिया के 16,000 के लखिया देव ऐसा धारमपुर के हटिया के। बाका बजरिया के सड़िया देवो अमरपुर बजरिया के चोलिया गे। बाका बजरिया के सड़िया देवो अमरपुर बजरिया के चोलिया गे। 16,000 के नथिया देवो अहे धारमपुर के हटिया गे। 16,000 के नथिया देवो अहे धारमपुर के हटिया गे। अहे धारमपुर के हटिया के 16,000 के नथिया देव अहे धारमपुर के हटिया के। 16,000 के नथिया देव अहे धारमपुर के हटिया के। भाड़ा को में तोरा के छौड़ी शॉपिंग कराइबो। पिंगली समोड़ में तोरा चौमिन चाट खिलाइबो। सुनेगा भाड़ा को में तोरा के छौड़ी शॉपिंग कराइबो। पिंगली समोड़ में तोरा चौमिन चाट खिलाइबो। प्यारे में तोरा लुटाई देलियो सुनील छौड़ी करनिया गे। प्यारे में तोरा लुटाई देलियो सुनील छौड़ी करनिया गे। 16,000 के नथिया देव अहे धारमपुर के हटिया गे। 16,000 के नथिया देव अहे धारमपुर के हटिया गे। अहे धारमपुर के हटिया के 16,000 के नथिया देव 16,000 के नथिया देव अहे धारमपुर के हटिया के। राइटर ऋषिया के कैले बराबाद गे। बीरू लाल यादव जी के कैले आजाद गे। सुनाई राइटर ऋषिया के कैले बराबाद गे। बीरू लाल यादव जी के कैले आजाद गे। छौड़ा संतोषवा संग गे छौड़ी आइले बाजार गे। छौड़ा संतोषवा संग गे छौड़ी आइले बाजार गे। 16,000 के नथिया देव अहे धारमपुर के हटिया गे। 16,000 के नथिया देव अहे धारमपुर के हटिया गे। स्वीटी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो।